शिवं को नमस्कार प्रातः स्मरामि भवभीतिहरं सुरेशं गङ्गाधरं वृषभवाहनमम्बिकेशं खड्गशूलवरदा भयहस्तमीशं संसाररोगहरमौषधिद्वितीयं प्रातः नमामि गिरीशं गिरिजार्धदेहं सर्गस्थितिप्रलयकारणमादिदेवं विश्वेश्वरं विजितं विश्वमज्जोऽनुभिरामं संसाररोगहरमौषधिद्वितीयं प्रातः भजामि शिवमेकमनन्तमाद्यं वेदान्तवेद्यमनघं पुरुषं महान्तं नामादिभेदरहितं षडभवशून्यं संसाररोगहरमौषधिद्वितीयं प्रातः समुत्थाय शिवविचिन्त्यं श्लोकं त्रयं जेहुदिनं पठन्ति ते दुःखजातं बहुजन्मसञ्चितं जिह्वापदां यान्ति तदेव शम्भो इति श्री शिवस्य प्रातः स्मरणस्तोत्रं समाप्तम्।